by Shankar Singh। कादोनी गजुर मजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मन हमर डोलता। हे देवर जी देखी ना कादोनी गजुर मजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मन हमर डोलता। धराइबू तो हम देखें। बिना ताम ते धर से भरी नत नितली भैंस दुही त सैनिटाइजर लगाते दुही। बिना दाबी लगाते धर से भरी मत नितनी थोथुन मत न तो उठा ले दाई। जो भी धराई न मिला के दादा हो सपीटोल में धइले बे। इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहू। सरकार का निर्देश का पालन करो। दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो, गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ। सोटे न देता के हो के लगे सबके जहु आइले बा। इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। सैया पवन से मिलती मन करे मोरा। इहे बनल बाटे रोड़ा ए देवर जी। इहे बनल बाटे रोड़ा। कहतानी जनरेशन कर थोड़ा भौजी भैया आ जाई है धाली हम करा भौजी। लास्ट पर लगाओ तो उड़ी बाबा कोविड-19 থাকে বাঁচা জনে নিজে বাড়ি থাকুন না হলে গন্ডগোল হয়ে যাবে। নিজেকে সাফ রাখুন। এইখানে বিনা কাম के ना আসবো नहीं तो पुलिस धसबो। थोथुन मत न तो उठा ले दाई। एही से लागे कनक सरिया पवन गइले बा। इसी सितम